ना तो मेरा कोई परिवार है और ना ही कोई घर। अगर कोई नारी ऊपर कोई गलत नजर डालत हे, चाहे कोई भी रहे, त हथियार उठाओ, आवाज उठाओ। नारी के ऊपर अत्याचार करना थोड़ी ना, नारी ह सहत रही, तब तो उसने नारी ह सीधा हंसिया, बउला, पसला सब कुछ उठा उठा दे दी। नया एल्बम आए हे संगवारी हो, ओकर ले पहली आप मन के छोटे से डाउट ला क्लियर करना चाहूँ। हाँ दीदी, जानकी फिल्म देख डारे? हाँ, देख रहे हैं भाई। रियल लाइफ में ऐसे घटना देखे हो? हाँ, होता है भैया, बहुत होता है। अच्छा, हाँ। तो नारी ये देख के सब औरत लोगों को मतलब मोटिवेट मिली। हाँ। आप मन फिल्म देखे हो? बहुत अच्छी लगी पिक्चर, का आगे तरक्की दे, माता रानी की कृपा बनी रहे। अच्छा। अच्छी घरेलू पिक्चर थी, धार्मिक पिक्चर थी, बहुत अच्छी लगी। जी, आपको? अच्छा। बहुत अच्छा लगिस बेटा, दुर्गा बनिस ते बहुत अच्छा। आप मन? नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और आज हमन पहुँचे हन जानकी फिल्म देखे बर और मोर साथ हे गुंजा, एक फाइट मास्टर हरे और काफी तगड़ा कराटेबाज हे। तो मैं आप मन से मिलाना चाहूँ। जानकी फिल्म देख के आत हव, दोनों के जोड़ी काफी अच्छा दिखत हे। छत्तीसगढ़ के जनता मन भी मया प्यार देत हे। समाज ला का मैसेज हे? मूवी एक बहुत ही दिशा निर्देश वाले मूवी हरे। ये मूवी में स्त्री के जो अपमान होथे, स्त्री जो हमर छत्तीसगढ़ी में और जातिवाद हो गए और हमर इंडिया में बहुत जल्दी, मतलब, कम उम्र में जो शादी हो जाथे, एकर बारे में भी देखे बर मिली आप मन ला। हाँ। दूसरी बात ये कि जो स्त्री मन के जो अपमान कैसे होथे, ओकर दुराचार होथे व्यवहार घर में, परिवार में, समाज में, वो चीज ला दर्शाए गए हे। और स्त्री कोकरो ले कम नहीं होवय। जी। स्त्री अगर चाही त नारी ह दब के जाथे, अगर वो चाही त माँ दुर्गा रूप के चंडी बन के सबके संहार कर सकथे। अच्छा। ये चीज हे मूवी में दर्शाया गया है। और मैं तो यही दर्शक मन ला निवेदन करता हूँ कि भाई सब आओ, छत्तीसगढ़ के मूवी है जो हिंदी में रिलीज होए है, भारत देश में रिलीज होए है, तो ये मूवी ला सपोर्ट कराओ, पूरा बगरा दो सब तक। जी, आप मन का बोलहू जानकी फिल्म ला लेके? जैसे कि ये बोलिस हे, मूवी तो बहुत अच्छा है। जी। और नारी अगर चाहत है तो सब रूप में धारण कर। ये श्याम टाकीज में जो पिक्चर लगे है जानकी, बहुत ही बढ़िया है। एकर शूटिंग भी बहुत अच्छा है। वैसे तो अपार संख्या में भीड़ चलत है और एक नारी के ऊपर अत्याचार होथे तो हर नारी अपन अधिकार के लिए लड़ाई करना पड़थे। पहली त्रेता युग और सतयुग में चलत रहिस हे, लेकिन ये कलयुग में माँ जो काली के और माँ दुर्गा के रूप धारण करे है, बहुत ही बढ़िया है। 2 साल से मैं इंतजार किया हूँ पिक्चर का, कहाँ कहाँ दौड़ धूप नहीं किया है। मेरा बेटा जैसे तकलीफ करे है वैसे ही चलना है। फिल्म ला लेके अउ का बोलहू? हैं? फिल्म ला लेके अउ का बोलहू? अउ का बोलूँ, बहुत आशीर्वाद दे हूँ, बहुत बहुत बढ़िया मस्त। कहाँ कहाँ ले मोर बेटा नहीं लड़े है, दुनिया भर ले आज आके आज पिक्चर लगिस हे, 2 साल से पिक्चर रुके रहिस हे। जानकी के नाम से, जानकी के नाम से चालू नहीं करन देत रहिस, आखिर जानकी आइस, जानकी माता ही, जानकी नाम ला तो नहीं बदले सकत। हाँ। जानकी माता के नाम ला बदल देवे का? नहीं। नहीं बदले सकत ना। वैसी मोर बेटा हा अपन जी परान तन मन धन ला दे के, सब ला दे के आज ये माँ खड़ा हो गई। आज ऊपर वाले हा सुनी और आज जी, बहुत बहुत धन्यवाद। जी गुंजा, हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में स्वागत है। जोहार संगवारी हो, मोला बहुत अच्छा लगत हे यहाँ आके और जानकी पिक्चर देख के बहुत ज़्यादा ये लगिस, अच्छा लगिस कि जैसे कि देवी देवता पूजा पाठ, अपन सभ्यता संस्कृति ला धीरे धीरे जो नंदात हे ओकर ऊपर जागरूक करे हे। और सबसे अच्छा चीज, जैसे मैं कराटा वाली हरऊँ, ठीक है, तो ओमा मोला बहुत अच्छा चीज लगिस फाइट। अगर कोई नारी ऊपर कोई गलत नजर डालत हे, चाहे कोई भी रहे, त हथियार उठाओ, आवाज उठाओ, चुप मत बैठो बहनी हो। तो अभी वर्तमान में का करत हो? अभी मैं लइका मन ला कराटा सिखाता हूँ सुकमा में, बस्तर में, और अभी वर्तमान में अभी घर आ हूँ। कहाँ पहुँचे आप? हमन बलौदा बाजार। बलौदा बाजार में। जानकी फिल्म के बारे में कुछ बताइए। जानकी फिल्म के बारे में मोर बहिनी बताई, छोटे बहिनी जो कि यहाँ पर रहिथे रायपुर में, दीदी जल्दी से आते हैं, आज रिलीज होने वाला है जानकी पिक्चर, ऐसे के मैं दौड़ के आए हूँ। अच्छा, दौड़ के ऐसे एक्साइटमेंट, मतलब मोला ना ओकर नाम से ही जानकी, ओ my God, Janaki एकदम मस्त फिल्म है। नारी के ऊपर अत्याचार करना थोड़ी ना, नारी ह सहत रही, तब तो उसने नारी ह सीधा हंसिया, बउला, पसला सब कुछ उठा उठा दे दी। तो छत्तीसगढ़ के जनता मन ला एकर से का सीख लेना चाहिए? तो छत्तीसगढ़ के जनता मन ला एकर से नेगेटिव थिंकिंग भी आथे, पॉजिटिव थिंकिंग भी आथे। अगर आप मन नेगेटिव लेहा तो हो सकथे कि देख तो टूरी मन ह हंसिया बसुआ लेके इज्जत नहीं करत हेवय आदमी मन के। यही सब आही। और एक पॉजिटिव थिंकिंग ले हा त हाँ, सही करत हे। एक पढ़े लिखे, एक अबला नारी ला शस्त्र तो उठाना ही चाहिए। अच्छा, छत्तीसगढ़ राज्य के विकास के लिए आप मन के का कदम हे पहला? छत्तीसगढ़ राज्य के विकास के लिए पहला कदम आप मन के का हे? जानकी बनो, जानकी। जानकी बनना हे? हाँ, जानकी बनना हे। नया एल्बम आए हे संगवारी हो, ओकर ले पहली आप मन के छोटे से डाउट ला क्लियर करना चाहूँ। आज एल्बम स्टार मिले हे, जेकर नाम हे पूर्वी। लगभग इंस्टाग्राम में आप मन देखत हव, अब तड़फड़ छत्तीसगढ़ के चैनल में देखत हव जी। तड़फड़ स्वागत हे आप मन के। तड़फड़ मारे पीटे बुलाए का लगता है। अच्छा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जी पूर्वी जी, बताओ, छत्तीसगढ़ के राज्य विकास तो सबो झन करत हे, आप मन एल्बम के माध्यम से भी करत हव, पिक्चर में भी आने वाला हव, जानकी ला लेके का राय हे आप मन के? त मोर ये राय हे कि सबसे पहले तो मतलब ये जब मूवी आने वाला रहिस ना, तो मैं बहुत, मतलब बहुत सुने रहेंव कि बहुत रोक टोक हो रहिस हे मूवी में। अब पता नहीं कौन वजह से रोक दे रहिस हे मूवी, पता नहीं, शायद नाम से प्रॉब्लम रहिस करके सुने रहेंव, तो कई जगह और कुछ सुने रहेंव। लेकिन जैसे मूवी आही करके 12 तारीख के करके मैं सुने रहेंव ना, मैं बहुत एक्साइटेड रहेंव कि मतलब मूवी आने वाला हे। तो आज हमन हा सो के उठे हन, मुंह धोए हन, ना ब्रश करेन, ना खाए पिएन, मूवी देखे बर आ गेन। और मूवी देख के मोर मतलब जैसे नहा धो के आए हो? नहा धो के नहीं आए? ना, हाँ, हमन नहीं नहाए हन। तो सही सही बतात हंव मैं हा। तो मैं ये बोलना चाहत हूँ कि ऐसे होथे ना कि कई बार काला देख दे रहेंव वैसे टाइप के, लेकिन नहीं, एला देखे के बाद मोर ऐसे लगिस कि मैं बिना नहाए खाए पिए आए हंव तो भगवान के साक्षात दर्शन करके जात हंव। काबर कि एमा जो है ना, एक नारी के संघर्ष ल बताए गे हे कि अंत तक अपन हिम्मत नहीं हारना चाहिए, अपन हिम्मत नहीं हारना चाहिए और कभी भी कोई गलत रास्ता नहीं उठाना चाहिए, मतलब कोई गलत कदम उठाना ही नहीं चाहिए। वो अबला हो गे रहिस ओ टाइम में समझबे त, तो नारी मन कभू अपन आप ला अबला मत समझा। अ ला हटाए के बाद ओ बला हो जाथे, तो अपन आप ला भला अच्छा खासा बला समझो, ना कि अबला। और अपन संघर्ष बर हमेशा खड़े रहो डट के। और सब झन ला चाहूँ कि जानकी मूवी देखे बर जरूर आहू। और मैं बतात हूँ तो उतना समझ नहीं आही, लेकिन देखे के बाद आप मन ला बिल्कुल समझ आ जाही कि कैसे मूवी हरे, का हरे। तो आप मन ला दिल से, दिल से, दिल से निवेदन करत हूँ कि एक बार जरूर ये मूवी देखे बर आहू आप मन। और शायद ये मूवी बहुत जगह लगे, तो आप मन के आसपास में भी लगे, जरूर जाहू देखे बर टाइम निकाल के।